الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين وعلى آله وأصحابه وأهل بيته أجمعين أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ومن الناس من يشري نفسه ابتغاء مرضات الله وقال الله تبارك وتعالى في شان حبيبه إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وبارك وسلم تسليما الصلاة والسلام عليك يا رسول الله الصلاة والسلام عليك يا حبيب الله الصلاة والسلام عليك يا رحمة للعالمين دوست کو ہائے داد لا دوست کو ہائے داد لا تھو محب مارا خاصن خلیلن کھے تو سختیوں سہائے اللہ سمد بے نیاز سا کرے جا چاہے پر انہی منج آہے کا اونی گال اسرار جی
मुआज़ा सामईने किराम, दह मुहर्रम उल हराम जी राता गोठ फिदा हुसैन हकड़ो जे अंदर मियां मुनीर अहमद मियां मुनीर अहमद अता मोहम्मद फिदा हुसैन उन्हें इमाम आली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे मोहब्बत में जिक्र दुरूद जी महफिल सजाई है उनमें अल्लाह जी जात तवासा के अचन जी तौफीक अता फरमाई है। प्यारा दोस्तों इन भलारी रात जे अंदर अल्लाह जे पाक कुरान करीम जी तिलावत अल्लाह जो जिक्र महबूब मुस्तफा ते दुरूद ऐं संदन आल ते दुरूद सब कंहिंजे वस जी ॻाल्हि नाहे ही नेमतूं उनखे नसीब थींदियूं जिते अल्लाह राज़ी थींदो आहे ऐं मदीने जो घोट राज़ी थींदो आहे। दुनिया जो दस्तूर आहे त जेकॾहिं कंहिं हारीअ जे मथां ज़मींदार राज़ी थी पवंदो आहे त उनखे चूंडे चूंडे सुठी ज़मीन ॾींदो आहे, पर कंहिं मज़दूर जे मथां ठीकेदार राज़ी थींदो आहे त उनखे छांव जो कमु ॾसींदो आहे, पर जंहिं ते न मुंहिंजो सुहिणो रबे ज़ुल जलाल राज़ी थींदो आहे उनखे पंहिंजे ज़िक्र ऐं पंहिंजे महबूब जे दुरूद वारी रब महफ़िल नसीबु कंदो आहे। यकीनन तव्हां असांजे मथां अल्लाह जी ज़ात राज़ी आहे तॾहिं तव्हां असांखे अॼु अल्लाह जी ज़ात ज़िक्र ऐं दुरूद जी महफ़िल नसीबु फरमाई आहे। ॾह मुहर्रम उल हराम तारीख़ जे हवाले सां केतिरो अहमियत वारो आहे तबीअत मां अंदाज़ो तव्हांखे लॻी वियो हूंदो, फ़क़ति पंहिंजे दोस्तनि सां वाइदो निभाइण जे ख़ातिर आजिज़ आयो आहे त किथे असांजे साधन दोस्तनि खे सुभाणे को मयार न ॾे तदा तव्हांजो फ़क़ीर दोस्त तव्हांजे सालियाने प्रोग्राम में न आयो, अची विया हूं अल्लाह ताला मदद फरमाईंदो इंशा अल्लाह ताला। दिलि चवे थी अॼु बि उहे करबला जे मैदान जा ज़िक्र तव्हांखे ॿुधायां, बि उहे शहादतूं अॼु बसि ज़्यादा इल्मी गुफ़्तगु न थींदी, अॼु जेके ॿ टे मिंट ॻाल्हाईंदासीं मुहबत ऐं प्यार जो ॻाल्हाईंदासीं इंशा अल्लाह ताला। इंशा अल्लाह ताला अॼु उहे ॿ शहादतूं बयानु कंदुसि जेके तमामु घटि पढ़ियूं वेंदियूं आहिनि, उन्हनि जे हक़ीक़त जे मुतालिक़ ज़रूरु तव्हां दोस्तनि जे आॾो बयानु कंदुसि। हिकिड़ी आहे शहादत हज़रत अब्बास अलम बरदार जी। कंहिंजी शहादत? जवाब ॾियो, कंहिंजी शहादत? हज़रत अब्बास अलम बरदार जी। ऐं हिकिड़ी शहादत आहे औनो मुहम्मद जी। तव्हां घटि इहे ॿ शहादतूं ॿुधियूं हूंदियूं छो त हज़रत हुर खां शुरू कई वेंदी आहे शहादत जो सिलसिलो, सुहिणे अली अकबर घोट खे बयानु कयो वेंदो आहे, सुहिणे कासिम घोट खे बयानु कयो वेंदो आहे, सुहिणे हज़रत अब्बास ऐं औनो मुहम्मद जे मुतालिक़ घटि ॼाण ॾिनी वेंदी आहे। अॼु तव्हांखे तफ़सील सां जहिड़ो अल्लाह हाल ॾिनो ॿुधाईंदुसि त हज़रत अब्बास अलम बरदार आहे केरु,
उनजी सजी हकीकत इंशाअल्लाह ताला आउनो मुहम्मद जी शहादत जेकॾहिं तव्हां इहे ॿ टे मिंट मुहबत सां वेहण जे लाइ तयार आहियो त दिल खोले चओ सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह وسلم عليك يا حبيب الله محبوب مدینے والے جامی رجا بچڑا امام علی مقام امام حسین علیہ السلام پانجو قافلو تیار کرے जॾहिं मदीने पाक मां रवाना थियनि था काथो रवाना थिया चओ मदीने तयब मां अज़ीज़ाने मन मदीनो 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 उहो आहे जेतिरा बि हिते सवन जे तइदाद में वेठा आहियो जेको बि मदीने वेंदो आहे जॾहिं मदीनो छॾींदो आहे त अखियूं हुन जूं ॻोड़नि खां ख़ाली कोन हूंदियूं आहिनि वतन हुन जो पाकिस्तान बचड़ा हुन जा पाकिस्तान में मिट माइट पाकिस्तान में पर मदीने वारे मीर जो पाक दरड़ो अहिड़ो आहे जेको वेंदो आहे त ख़ुशीअ में रोंदो वेंदो आहे जॾहिं मदीनो छॾींदो आहे त आख़िरी सलाम जॾहिं मदीने वारे मीर जे मुंहिंजा दोस्त मज़ारपुर अनवार जे साम्हूं बीह करे ऐं आख़िरी सलाम ॾींदो आहे त सलाम ॾेई इहे ज़रूरु चवंदो आहे त ओ मदीने वारा वरी कॾहिं घुराईंदे हर ईमान वारे जी हर ईमान वारे जी इहा दिलि जी हसरत हूंदी आहे दिलि जी तमन्ना हूंदी आहे त अल्लाह जी ज़ात उहे ॾींहं आणे जो मुंहिंजा ॾींहं मदीने पाक में गुज़रनि सुबुह जो बि हज़ूर जे रोज़े जो दीदार कयां त शाम जो बि सरकार जे दरड़े जो दीदार कयां हर ईमान वारे खे ख़बर आहे त 70,000 मलाइक सुबुह जो ऐं 70,000 मलाइक शाम जो मुंहिंजे मुस्तफ़ा जे दरड़े ते रुगी सलाम जी हाज़िरी ॾियण ईंदा आहिनि जंहिं मुंहिंजे आका जे दर ते 70,000 मलाइकनि जी हाज़िरी सुबुह हुजे 70,000 मलाइकनि जी हाज़िरी शाम हुजे उते जॾहिं तो मूं जहिड़ो ग़ुलाम हुजे त होॾां फ़रिश्तनि जी बि हाज़िरी होॾां तो असां गुनहगारनि जी बि हाज़िरी ॿुधाए त रब नसीब आला कयो आहे या कोन कयो आहे काॾे मलाइकनि जी नूरानी जमायत काॾे तो असां गुनहगारनि जी जमायत पर मुंहिंजा दोस्त अज़ीज़ वधी करे हिकिड़ो जुमिलो हिन चरे सजण साईं जे फ़क़ीर खे चवण ॾे त 70,000 मलाइक हिकु दफ़ो ईंदा आहिनि वरी क़यामत ताईं उन्हनि खे वारो कोन मिलंदो आहे पर मुंहिंजे मुस्तफ़ा जा गुनहगार दीवाना हिकिड़ो दफ़ो त छा ॿ दफ़ा त छा कन खे मुंहिंजो रब 50-50 दफ़ा बि यार जे दर जी हाज़िरी नसीबु कंदो आहे मिठा ईअं आहे हिकिड़े मिंट लाइ गौर कर हिकिड़े मिंट लाइ गौर कर जेकॾहिं मलाइकनि सां गॾु वेही करे ऐं मलाइकनि सां इहो हाल कजे त
तवां हिकड़ो दफो मदीने अचो वरी कयामत ताईं तवां खे मौक़ो न मिले। असां गुनहगार त बार बार ईंदा हूं, तवां नूरानी मलाइक तवां त गुनाह करे ई नथा सघो, गुनाह जो सोचे बि नथा सघो। असां जा त चारई पलांद चिक में भरिया पिया आहिनि, गुनाहनि जा अंबार लॻा पिया आहिनि, पर वरी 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 रब मौक़ो थो ॾे, मामिलो छाहे? मलाइक हसरत मां जवाबु ॾींदा, ओ मुंहिंजे हज़ूर जा दीवाना, हे तुंहिंजो नाज़ नाहे, हे मुंहिंजे मदीने वारे घोट जो नाज़ आहे, हे तुंहिंजो कमाल नाहे, हे मुंहिंजे मुस्तफ़ा जे दुआउनि जो कमाल आहे। जॾहिं मुंहिंजो मदीने जो मीर आदीअ जो उथी दुआऊं घुरंदो आहे, तहजुद जा नफ़ल पढ़ी दुआऊं घुरंदो आहे, रोई दुआऊं घुरंदो आहे, मलाइकनि जे लाइ कोन घुरंदो आहे, पंहिंजे गुनहगार उम्मत जे लाइ मुस्तफ़ा दुआऊं घुरंदो आहे। आए मुझा दोस्त अज़ीज़, उन पाक मदीने खे, उन सुहणे मदीने खे जॾहिं छॾण जो टाइम आयो आहे, हिकिड़े मिंट जे लाइ अंदाज़ो लॻाए, जॾहिं उहा आख़िरी रात हुजे, अबे खे बि ख़बर हुजे त मुंहिंजो बचड़ो वञे थो वरी वापसि कोन ईंदो, बचड़े खे बि ख़बर हुजे वञा थो वापसि कोन ईंदुसि, जवाबु ॾे उहा मोकिलाणी कीअं हूंदी? हांव ते हथ रख, ऐं मुसलमान कलमे पढ़ण वारा, हांव ते हथ रख, बचड़ो बि उहो हुजे जंहिंखे मुंहिंजो मुस्तफ़ा कुलड़नि ते खणी मदीने जूं गलियूं घुमाईंदो हुजे, बचड़ो बि अहिड़ो हुजे जंहिंखे मुंहिंजो मदीने जो मीर दुनिया जो गुल सॾींदो हुजे, बचड़ो बि अहिड़ो हुजे जो अल्लाह चवे त महबूब तव्हां पंहिंजे पुटड़नि खे वठी अचो मुबाहिले जे लाइ, उन ईसाइन खे चओ यहूदनि खे पंहिंजा पुटड़ा वठी अचनि, त मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा उन शहज़ादड़नि खे कुलड़नि ते खणी हले। इन प्यार जो अंदाज़ो लॻा, वरी उन राति जो तसवुर कर, जॾहिं इमाम हुसैन पाक मुंहिंजे महबूब जे मज़ार ते रोई इजाज़त घुरी रहियो हूंदो। इमाम अली मकाम मुझे आका जे दरबार मां इजाज़त वठी करे, जॾहिं सुबुह जो सवेर मदीने मां काफ़िलो तयार थी करे मके जे तरफ़ रवानो थियो, अल्लाह जे नेक सालेह बाने पंहिंजे ज़ुबान खोले अक़ीदत जो इज़हार कंदे ई जुमिला चया, हुई अला मदीने वारे जा कंदा कुल्हड़न ते जे सवारी हुआ, हुई अला मदीने वारे जा कंदा कुल्हड़न ते जे सवारी हुआ, अज शहर मदीनो छॾे बचड़न, अज शहर मदीनो छॾे बचड़न, वञी रिण पट खे त वसायो आ, केॾा सूर ऐं सख़तियूं सिर ते सही, चओ जन दीन नाने जो बचायो आ, हाय केॾा सूर ऐं सख़तियूं सिर ते सही, जन दीन नाने जो बचायो आ, मदीने पाक मां
مکے پاک جے سرزمین تے پہتا حج جا دہاڑا پہری ذوالحج بھی ٹری چوتھی پنجی چھ ستی اٹھی جے کے حاجی حج تے ویا ہوندا انہن کے خبر ہوندی تا ذوالحج جو چنڈ ڈسبو آ حج وارن جی کیفیت چھا ہوندی مگر اٹھ ذوالحج جی صبح امام علی مقام امام حسین علیہ السلام پانچ حج جے ارادے کے عمرے میں تبدیل کرے کعبۃ اللہ شریف کے مکے پاک جے شہر کے حج جڑے مقدس دیہن کے چھڑے کرے کربلا جے طرف روانو تھی کرے دنیا کے بدھائیو دنیا وارو او دنیا وارو جدہ دین جے متھا کا مشکل گھڑی اچے کیڈو بتواں جے دنیا جو دین جو بیو معاملہ ہوجے سبنی معاملن کے چھڈے پہری مجھے مصطفیٰ جے دین جے لا حاضر تھی وج جو عزیزان من مجھے امام علی مقام امام حسین علیہ السلام جو میدان کربلا میں اچن حکومت جو حاصل کرن نہ ہوئو تخت تاج جو حاصل کرن نہ ہوئو امام عالی مقام جو اچن مجھے محبوب مصطفیٰ جے دین کے بچائن ہوئو امام عالی مقام جدے خیر سمکے پاک ماں نکرندہ ہن مکے پاک ماں نکری کرے کوفے جے طرف روانہ تھی داہن چو تک کوفے وارن خط لکھیا رستے میں ایک اڑو مقام ہی دعا جہ مقام تے امام عالی مقام جی سواری وے ہی رہ دیا امام عالی مقام پانجے ساتھن کھاں پچھ دعا دیو خبر ہی اکیڑی جگہ ہی اکیڑی جگہ آ تم مجھے امام عالی مقام جا ساتھی بدھائی دہل اے مجھا سنا ان زمین کے کربلا جو میدان سلیو بھی دعا تھوڑو سنے لطیف سرکار کے پڑھ دو حلا مجھے سنے لطیف سرکار فرمائیو دو تھی سا دوری جا جو سنی نہ بدھی ڈو تھی سا دورین جا جو سنی نہ بدھی پاسا متے پہنی کھاگوڑی کھوڑی ویا اتے بوڑی امام عالی مقام پنجا خیمہ کھوڑایا میدان کربلا جے اندر امام عالی مقام خیمہ کھوڑایا دہ محرم جی رات اچی ویا کہڑی رات اچے ویا دہ محرم جی رات اچے ویا ست اٹھ نو کا پانی بندا دہ محرم جی رات اچے ویا اج با دن نماز عشاء قران کریم جی تلاوت کرن وارو قران کریم جے محفل میں بہن وارو مجھے مصطفیٰ تے درود پڑھن وارو اللہ جو ذکر کرن وارو تماں کے مبارکا چو تدہیں جی رات امام حسین سنے پانجے ساتھن کے گڑ کرے خطبو ننوان نہیں محرم جی رات امام علی مقام پانجے تمام ساتھن کے عشاء جی نماز کھاں بعد خطبو نہیں کرے پان فرمائیوں جے کدہ کو ونجن چاہے تو تمام حسین جی اجازتا امام عالی مقام امام عالی مقام تمام بتیوں بند ان جے کرے کرایوں
तजन के वजनो आ उगे हल्या वजन मता हया वजे करे चवन त रोशनी में की निकरो इमाम अली मकाम इन ला बत्तियों बंद करायूं इमाम सुने जी सुन्नत या गे तजे कदे बत्तियों बंद कयूं थी वजन त बाकी तमाम मामलो भी मुझे सुने हुसैन जे सुन्नत मुताबिक कयो वजे अज जी रात महफिलन में बत्तियों बंद कयूं वींदियूं हन मगर उन खां बाद छा थी दुआ अल्लाह जाने यो उन महफिल वारा जानन ऐ मुजा दोस्त अजीज इमाम अली मकाम इन करे बत्तियों बंद कराई दिया विसराए छड्या त वणण वारा भले हल्या वणो मां हुसैन के पांजो यार राजी करनो आ पर जदे इमाम अली मकाम वरी दिया बार आया त हिकड़ो गुलाम भी बाहर ना गए टिन दिन जा उन्यारा बुखारा मुजा दोस्त अजीज उन्य बुख जी परवाह ना गए मुझे हुसैन ते जान दियण ला तैयार हन हिकड़ो सवाल ऐ मुजा दोस्त हिकड़ो सवाल गाल समझ में अचे थी त इमाम हुसैन के टे दीह उन्य कान लगी टे दीह जिंदगी जे जरूरत नु जो एहसास न थियो इन करे न थियो जो इमाम हुसैन सुने जे जुबान में मुझे मुस्तफा जो लुआबे दहन हुयो इहा गाल समझ में अचे थी लेकिन खुदा जे वास्ते थोरो मथे भी तहल इमाम हुसैन सुने जा उहे भार भी मौजूद हजरत अब्बास भी मौजूदा हजरत अबू बकर बिन अली भी मौजूदा उस्मान बिन अली भी मौजूदा अबू बकर बिन अली भी मौजूदा उमर बिन अली भी मौजूद जूदा या केतराई गुलाम मौजूद हन उनन जे जुबान में त मुझे मुस्तफा जो लुआ बेदहन कोन आयो आ बुधायो उनन के उन छो न लगिया जवाब मिली वयो जवाब मिली वयो मुजो मुस्तमा मुझे महबूब जो बचड़ो इमाम हुसैन निकाह पियो करे त मुझे मुस्तफा जो दीदार पियो करे जदे आम सुने हुसैन के प्यार सन त वरी उन दीदार जो सदको मिली पियो वजे गुलामन के भी उन्य न थी लगे इंसान जरूर आहिन उन्य न थी लगे अजीजा ने मन उन चेहरे जो कमाला जे कदे अकुली तौर ते जवाब वठी तमा तो के अकुली तौर ते भी जवाब दिया लाइट केतरो भी परे आ पर जिते भी उन सा को कनेक्शन मिलाए बोआ त उहा जाहिर थी पवंदी आ ऐ मुजा दोस्त अजीज खैर सा सुबह दह ज़ुलहज जी सुबह थिया तेज तो गालया तबीयत जो हाल कोने मजबूर हां आयो हां ते हिडी जमात के बगालियो बुधाए वना जिंदगी ते कोई भरोसा नाहि ईंदड़ वरी 10 मुहर्रम या नसीबा ऐ मुजा मुसलमान भा 10 ज़ुलहज जी मारम शरीफ जी जदे सुबह थिया इमाम अली मकाम ड्यूटियों लगाए छड़ियों हजरत अब्बास अलम बरदार जी ड्यूटी इमाम अली मकाम खीमन जी संभाल ला लगाईया कहजी ड्यूटी गालायो दपो माग दियला कहजी ड्यूटी हजरत अब्बास अलम बरदार जी ड्यूटी अचो त हिकड़े मिंट जेला बुधाया हजरत अब्बास अलम बरदार केरा उन जी हकीकत छाहे इमाम हसन ऐं हुसैन जे अमड़ जो नालो बुधायो
बुधायो मिठा इमाम हसन ऐं हुसैन जे अमर जो नालो अम्मा फातिमा ज़हरा हजरत अली जे हजरत अली जे अमर जो नालो फातिमा बिंत असदा इमाम हसन हुसैन जे अमर जो नालो शेर खुदा जे पाक घरवारी जो नालो फातिमा ज़हरा बिंत मुहम्मदा अम्मा फातिमा ज़हरा जे पाक जिंदगी में सुने अली भी शादी कान कई जदे अम्मा बतूल दुनिया छदे वई कुछ वक्त खां बाद हजरत अली शेरे खुदा पांजे भाव सुने अकील सा मशोरो कयो ऐ मुजा जानी भा मां अली के शादी जी जरूरत तवां जो छा ख्याल त भाव अकील चयो ऐ मुजा सुना मुनासिब रिश्तो गोले था वठूं सोने अली जे भाव नाला याद कजो सोने अकील रिश्तो किथों गोल्योआ बनू किले खानदान बनू किले कबीले जो नालो आ जी सोने महबूब जे खां कबीले जो नालो बनू हाशमा ये बनू किले मुझा दोस्त अजीज एकड़ो वडो कबीलो आ उन जो सरदार आ उन जे सरदार जी हिकड़ी न्याणी आ उन जो नालो बे फातिमा आहे छा नालो आ उन जो नालो भी फातिमा सुनो अकील रिश्तो खणी वयो त मुझे भाव अली के शादी करनी आ रिश्ते जी जरूरत आ बनू क्लब जे बनू किले बजे सरदार खुशी से रिश्तो कबूल कयो त बनू हाशिम जेड़े कबीले जो रिश्तो आयो आ मुखे सुने अली जो रिश्तो कबूल आ मां पाजी न्याणी फातिमा सुने अली जे निकाह में थो दिया ओहा बनू किले बजे सरदार जी न्याणी फातिमा जे जो मशहूर नालो हुयो लकब हुयो उम्मुल बनी लकब हुयो वरी चयो इन करे तो बुधाया त याद कजो मता को सुभाणे तवा के चवे त हजरत अब्बास जे अमर जो नालो त उम्मुल बदीन हुयो तवा जे मौलवी फातिमा की बुधायो उनके बुधायो त नालो उन जो फातिमा हुयो लकब उन जो उम्मुल बनीन बनी उम्मुल बनीन बादशाह सरदार कबीले जे सरदार जी न्याणी सोने अली सा शादी थी सोने अली सा शादी करण खां बाद पहरो पहरो पुटड़ो जाओ जेडी मल पुटड़ो जाओ हजरत अली अलैहि सलाम के मुबारक दिनी वे सोना अली तवा के मुबारक अल्लाह तवा के पुटड़ो अता फरमायो आ मुझे दिल पर अली फरमायो मुने खणी अचो तवज्जा मुजा दोस्तो सोने अली फरमायो मुने खणी अचो जी हजरत अली जे हथड़न में आयो निहारे मुझे सोने अली फरमायो तमा अली तुजो नालो अब्बास थो रखा छाथो रखा वरी बुधायो छाथो रखा अलम बरदार अगते थो बुधाया कदें जिंदगी साथ दिनो त बुधाई दुस तवा के त गाजी त उन के चैबो आ जेको जंग मां सलामत मोटी ईंदो आ पर हजरत अब्बास शहीद भी थी वयो आ ऐ गाजी सजो वींदो आ छा जे करे सजो वींदो लेकिन गाल तवीला कहे बे मौजू ते मुजा दोस्तो कहे बे मौके ते हियर एतरो बुधाया हजरत अली जे हथ में बचड़ो आयो उम्मुल बनीन जे वजूद मां निकल पुटड़ो आयो हजरत अली सुने चुमियूं डई चयो मां तुजो नालो पांजे चाचे अब्बास जे निस्बत सा थो रखा तुजो नालो अब्बास आ हजरत अली प्यार कयो मगर अब्बास सुने अखियों को न खोलियूं
तारीख जा वर्क याद कंदा वंजो हजरत अब्बास सुने अली जे अथड़न में अखियों कोन खोलियों एतरे में बदड़ो बदड़ो पुत्र इमाम हसन आयो ओ मुजा जानी बाबा अल्लाह मुखे भायड़ो दिनो आ मा हसन जे हथड़न में दे इमाम हसन हथड़न में खणी करे अदा अब्बास चई करे प्यार कयो मगर सुने अब्बास अखड़ियों कोन खोलियों बीबी ज़ैनब चयो अदा हसन अल्लाह जे जात मुखे भायड़ो दिनो आ अज मुखे भी हथड़न में दियो बीबी ज़ैनब सुने अब्बास के हथड़न में खणी करे प्यार करे वरी कन में कुछ आवाज दई रही आ एतरे में मुझो सुनो हुसैन अची वयो आ तवज्जो मुजा दोस्तो जडे बीबी ज़ैनब हथड़न में खणी करे हजरत अब्बास के प्यार करे ये प्यार करे कन में कुछ आवाज दई रही आ इमाम हुसैन सुनो अची वयो आ मुर्की निहारे चवंदो ओ मुजी भेण ओ मुजी जानी जिगर बीबी ज़ैनब भेण मुझे भायड़े अब्बास जे अचण जी मुबारक कन्नन में केड़ी गाल हली रही आ बीबी ज़ैनब जो जुमलो बुधो मुसलमानो बीबी ज़ैनब जवाब थीने ऐ मुजा भा हसन हुसैन सुना अम्मा फातिमा ज़हरा जडे दुनिया छडे रही हुई मुखे सडड़ो करे चवण लगी ओ मुजी बचड़ी ज़ैनब मुखा बाद में शेरे खुदा शादी कंदो अल्लाह उनके पुटड़ो दीदो उन जो नालो अब्बास रखियो वीदो उनके कन में मुजा सलाम दिजा उनके कन में मुझा सलाम दिजा अदा हुसैन मां अम्मा फातिमा ज़हरा जा सलाम दई रही आं मगर बचड़ो अखड़ियों कोन तो खोले जेडी मल बचड़ो अखड़ियों कोन तो खोले एडा सोने अलीउल मुर्तज़ा वेठो आ घर जे खानदान जा मानू वेठान इमाम हुसैन सुने इमाम हुसैन सुने हथड़ा आडो करे चयो ओ मुजी भेण मुजो भा मुझे हथड़न में दे दिसां त अखियों छो न तो खोले बिल्कुल ये हथड़ा अग्यों कया जी सोने अली के काबे में विलादत थी अखड़ियों कोन पियो खोले सबनी चयो अखड़ियों न तो खोले मुजो मदीने जो यार आयो चाची मुजो भायड़ो मुखे दे दिसा अखियों छो न तो खोले जी मुस्तफा जे हथड़न में आयो सोने अली अमुरकियों अमुरकियों अखियों खोलण फरमायो हुयो अज इमाम हुसैन सुने अब्बास सुने के हथड़न में खणी करे जी जो कुडाए करे चयो अदा अब्बास इमाम हुसैन जे जुबान मां अदा जो आवाज निकतो आ हजरत अब्बास अखियों खोले मुरकण ऐं निहारण शुरू कयो आ बुधो पांजे सैयदन सोहणन जी तारीख मुसलमानो बुधो गौर सां बुधो हजरत अब्बास अखियों कंहिंजे हथड़न में खोलियूं जवाब ॾियो कंहिंजे हथड़न में खोलियूं थोड़ो तारीख के अॻिते वधाईंदो हलां शेरे खुदा बि अखड़ियों जमण वक्त महबूब जे हथड़न में खोलियूं मगर शहादत जे वक्त अखड़ियों महबूब के कोन दिसी सघियूं मगर सुनो अब्बास अलम बरदार उहो आ जंहिं जमण वक्त बि अखड़ियों खोले मुझे हुसैन के ॾिठो आ त वरी शहीद थियण वक्त बि अखड़ियों बंदि करण खां अॻु में मुझे हुसैन खे ॾिठो
अज़ीज़ान मन हज़रत अब्बास अखड़ियों खोलियों सजे घर में खुशियों थी वयो गाल के खुटाई तो हला वक्त महदूदा इमाम हुसैन सुहणे इमाम हुसैन सुहणे पांजे बाबा जानिए के अर्ज कयो मुंजा सोणा बाबा अली मुंजा दिल पर बाबा अली सोणे अते अब्बास जी संभाल मां हुसैन जे हवाले कई वजे तवज्जह तारीख पांजे पान के किया पई दोहराए जो तो सोने अलील मुर्तजा जे बाबे मुझे महबूब मुस्तफा जी संभाल कई अबू तालिब वरी सोने अली के सब तरबियत कह कई चौ महबूब मदीने जे मीर कई अज वरी सोने अली जे बचड़े जी तरबियत मुझो इमाम अली मकाम इमाम हुसैन करे रहयो आ थोड़ो गाल के जल्द में वधाया वक्त गुजरी वयो इमाम हुसैन पाक जी जवानी पांजे उरूज ते आ इमाम सुनो अब्बास अलम बरदार अन्या कुछ समझदार थे वा इमाम हुसैन पांजे चीच में वठी अची रहे वा अग्यों सुनो अली अल मुर्तजा वेठो वा निहारे चमन लगो ऐ मुझा बच्चा हुसैन जी मुझा दिल पर बाबा ऐ मुझा बचड़ा हुसैन मुझे अब्बास के हेडे वठिया हजरत अब्बास आयो इमाम हुसैन वेठो वा बच पनोआ नंढड़ी उमरा हजरत अली अल मुर्तजा शेरे खुदा फरमायो अब्बास जी मुझा बाबा जी अम्मा चवई इए जयजा हाजिर मुझा बाबा सोने अब्बास फरमायो कुल वाहिद अरबी समझ में नहीं दी सिंधी में तो चवा सुने अली फरमायो ऐ मुजा बचड़ा अब्बास जी मुजा बाबा बचड़ा चाओ त हिकवा बचड़ा चाओ त हिक सुने अब्बास चयो त हिक वरी सुने अली फरमायो अब्बास कुल इतना अब्बास चाओ तब सुने अब्बास जवाब न दिनो वरी सुने अली चयो अब्बास चाओ तब वरी अब्बास सुने जवाब न दिनो वरी सुने अली चयो त बचड़ा जवाब छो न थोड़ी चाओ तब जद टियों दफो शेर खुदा चयो हजरत अब्बास लबड़ा खोले चयो बाबा जदे हिक जे यारी जो ऐलान कबो आ तपो वरी बेजी गाल कान कबिया जदे हिक जे यारी जो ऐलान कबो आ तबेजी गाल कान कबिया सुने अली अल मुर्तजा शेर खुदा इमाम हुसैन दे निहारण शुरू कयो चौत तरबियत मुझे दिल पर हुसैन कया हजरत अब्बास अलम बरदार जी इमाम हुसैन दे निहारे सुने अली अल मुर्तजा शेरे खुदा फरमायो ऐ बचड़ा हुसैन ऐ बचड़ा हुसैन तो तरुगी संभालन जो हक अदा न कया पर तो तोन के रूहानी तरबियत दे पढ़ाने जो हक भी अदा करे छियो आ जवाब ने मुसलमान हजरत अब्बास केरा अन्या थोड़ो अगते हर तमा करबला जे अंदर मोटी हला हजरत अब्बास अलम बरदार जी जवानी थिया तवज्जह कजा करबला जे मैदान में इमाम हुसैन जी उम्र मुबारक 51 कमो बेश साला त हजरत अब्बास जी उम्र पूरा 32 साला हजरत अब्बास जी जवानिया अली अकबर सुनो 8 सालन जो आ पर सुनो अब्बास 32 सालन जो आ हजरत अब्बास जेला थोड़ो एतरो चवा अल्लाह ई हजरत अब्बास के बनायो जदे जंग वारी पोशाक पाए करे हजरत अब्बास निकरंदो हुयो ॾिसण वारन के खबर कान पवंदी हुई त अब्बास थो अचे या अली अची रहयो आ
اللہ جے ذات چھو تا اللہ قرآن کریم میں فرمایو ہوا اللذی یصورکم فی الارحام کیف یشاء مجھے سنے پینیا ضرب فرمایو تمہاں جو اللہ اہوا جے کو امڑ جے پیٹ جے اندر جین چاہی دعا یہ صورتوں بنائے چھنی دعا ہے ماں جو کمال نہ ہوں دعا پی جو کمال نہ ہوں دعا تصویر بنائن مجھے پینیا ضرب جے ذات جو کمال ہوں دعا امام علی مقام جو بھا حضرت عباس چین باہر نکرن دعا دنیا علی علی سمجھی کرے رستے تو ہٹی بھی دیا جدے قریب تھی دعا تس سنیان پکین تھی دیا عباس جی جوانیاں مجھے سنے علی جی ولی عمرہ فقط عمر جے بنیاد تے سنیان پتھی دیا اوہو سنو عباس انیاہن فقیر کے محبت وارو جملو چمن دے حضرت علی بھی بیٹھوا حضرت عباس بھی بیٹھوا امام حسن اے حسین بھی بیٹھان وڈو مجموع بیٹھوا نہارن بارا نہارے رہیان نہارن بارا نہار رہیان وچ میں بابا جانی بیٹھوا ہن پاسے حسن اے حسین بیٹھوا ہن پاسے عباس بیٹھوا سنے عباس جو بھا عبداللہ بیٹھوا سنے عباس جو بھا عثمان بن علی بیٹھوا سنے عباس جو بھا جعفر بن علی بیٹھوا ہن پاسے حسن اے حسین بیٹھان نہار وارن وارن نہارے چیو واہ بے نیاز تجھی قدرت سنے علی فرمایو چھاتھا سوچو انہن چیو سنا جدے تو علی نے تھا نہاریوں وری عباس نے تھا نہاریوں تسراپا علی علی لگو پیو آ پر جدے تجھے سجے تھا نہاریوں تبن شہزادن جے وچ میں لگے تو محبوب مصطفیٰ بیٹھو آ تصور تکر مسلمان تصور تکر مسلمان امام حسن ایں حسین جے جوڑی اکھے انہ جوڑی اکھے مجھے کریم رب این بنایو جدہ جوڑی گڑ بیہن دی ہوئی تم متھے کھاوٹی پیرن تائیں سرافا شبیح مصطفیٰ بڑھ جیوی دی ہوئی عزیزان من جہے وقت میں نسن بارن این چیو تسن شیر خدا بھی جواب دین میں دیر کون کئی پان فرمائیو او سوچن بارو سوچو چھاتا عباس و علی جو بچڑوا حسن این حسین مجھے مصطفیٰ جا بچڑا ہنے ودیق تفصیل میں نہ تھو بنیا سمجھن وارا سمجھی ویا تک کتھے ماں گال آئیو کتھے سنے علی جو جواب آئیو عزیزان من یاد رکھو مجھو سنو علی المرتضی شیر خدا کرم اللہ وجہ الكریم ہمیشہ مجھے مصطفیٰ جے حجرے جے باہروں مجھے مصطفیٰ جے حجرے جے باہروں حفاظت تے مامور ہوں دو ہوئو علی پانجی زندگی مصطفیٰ جے حفاظت میں گزاری تیاد رکھی چھر تاریخ دے نہار سنے عباس پانجی زندگی امام حسن این حسین جے حجرے جے باروں حفاظت میں گزاری سلسلو گڑیو تھو اچھے یاد رکھ مجھا دوست عزیز جے کدے ماں اتے بھی ہی رہندم رات جو وڈو حصو گزری ویندو مکہ کربلا جے میدان میں اچھن دے چھوٹا کربلا جے میدان میں کربلا جے پڑ میں خیمہ کھوڑیاں ہوں
छेड़ो यजीद पलीत सा जुम्पी जोड़ियाँ मोह न मोड़ियाँ पसीता उतरार जो पर करबला जे मैदान में आया जुंग जुआन लतीफ सरकार तो चवे करबला जे मैदान में आया जुंग जुआन धरती धुबी लरजी धरती लिया आसमान करह हुई कान हुयो निजारो नीह जो अजी जाने मन मैदान करबला सजी वयो मैदान जार सजी वयो शहादतुन जो सिलसिलो हलंदो रहयो इमाम अली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम हजरत अब्बास अलम बरदार के अलम बरदार के अलम पाक दई करे उन अलम बरदार के खीमन जे हिफाजत ला बिहारयो का घड़ी थी अलम बरदार हजरत अब्बास पंजे ड्यूटी ते मामूरा उहा घड़ी आई जो चैन सालन जी न्याणी कमो बेश सालन जी न्याणी अचे निहारे चवण लगी ओ चाचा अब्बास ओ मुझा चाचा अब्बास जी मुझी भाईटी चाचा अब्बास जवाब दियो अज नीह ताई कहे दुश्मन तवा के हारायो हुजे सुने अब्बास जवाब दिनो ओ मुझी लाडली सकीना ओ मुझी लाडली भाईटी अज नीह ताई कहीं भी पलीत कहीं भी सूर्य मां अब्बास के कौन हारायो चवे थी चाचा जे कहीं भी कौन हारायो आ चवे थी चाचा हजरत अली असगर दे निहारे चवे थी मुखे पंजो फिक्र नागे इन मासूम जी उन्य बर्दाश्त नथी थे चाचा फिरात नदियता वनी मुखे पानी नी आने दे इते बीहंदुम बीही जुमलो चवंदुम मता सुबाने सवाल कणवारो सवाल करे होडो उन्य कान पई लगे होडो पानी जो राज कहड़ो होयो वक्त महदूदा वक्त के दिसंदे करे हलन तो चाया मुजा दोस्तो अजीजो उन महल जे वक्त में करबला जे मैदान में मा तमा का तो पूछा इमाम हुसैन घरा निकतो खबर आ इमाम हुसैन मदीने मा निकतो खबर आ मक्के मा निकतो खबर आ करबला में पोतो खबर आ जो त महबूब मुस्तफा अगई बुधाए छड्यो आ पो जदे हुर पांजो काफिलो वठी आयो आ इमाम हुसैन सुने छा फरमायो ए बेचारा परड़े खौ आया हन ओ काफिले वारो इनन के पानी प्यारयो उनन के पानी प्यारयो भयो वरी इमाम हुसैन फरमायो इनन जा जानवर उन्यारा हन जानवरन के पानी प्यारयो वरना आले रसूल जे काफिले में एतरो पानी हुयो जे खुटण जो सवा ले पैदा कोन हुयो पर मुझे हुसैन के खबर आ त मंजर ही थणो आ कयामत तई दुनिया जी तारीख लिखे आले रसूल जो ओ घराणो आ जेको पाण उन ते हुंदो आ पर सवालिया जो पेट पहरी भरे छदीदो आ जदे मुजा दोस्त अजीज शिमर जिल जोशन जेको शिमरो पलीत इमाम अली मकाम जो कातिला इमाम अली मकाम जे गर्दन ते खंजर हलाण वारो आ जदे उन जे पोया आखरी वक्त आयो आ ड्रोड़दो आ डुकंदो आ डुकंदे डुकंदे काथे रब पहुंचायो आ जो इमाम ज़ैनुल आबिदीन जे दरड़े ते अची वयो आ اے مسلمان تاریخ کھول او شمرو دل جوشن زین العابدین جے درڑے تے اچے کرے داہوں تو کرے اللہ تش اللہ تش اللہ تش اونیا روحاں پانی پیاریو اونیا روحاں پانی پیاریو امام زین العابدین تھڈڑو پانی جو وٹڑو بھرے آیو جے وقت میں دل جوشن پیتو چوے تو وارو کیو اکھیوں نتھیو کھلن بیو پیاریو امام زین العابدین بیو پیاریو جے وقت
میں اکھیوں کھلیوں نہارے تسامو زین العابدین اوہو زین العابدین جڑے امام حسین سنے جو سر مبارک کو الگ کیو ویو ہوئیو ان پلی تشمیرے الگ کیو متھے کھنن جی کوشش کئی سر مبارک زمین تا متھے نپیو کھجے اے دے ہو دے نہارے ابن سعد کے چون لگو اے ابن سعد یاد رکی چھد جا اے آل رسول جو معاملو آ اے طاقت سا حل کون تھی دو اے اٹکل سا حل تھینو آ ابن سعد چھو کین تھی دو چوے تو بیمار زین العابدین کے وٹھی اچو اتے پیہارے کرے انجے متا سختی کئو انکے بیڑیوں ہنو انکے ہتھ کڑیوں ہنو جیستے اوہو ارزڑو نکندو ہزارے یزیدی اچن مجھے حسین جو سر متے زمین تا کو نکھجدو تاریخ پڑی دیسو بھلے جو قاتل ہویا یزیدی قاتل ہویا پر مجھے حسین جے عظمت کے دسی چکا ہویا منی چکا ہویا اج جو مسلمان نتھو منی تو انہ جو پہجو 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 عزیزان من ان مجھے امام زین العابدین کے آنے کرے جے کا انہوں تکلیف دینی امام زین العابدین نہارے چے ہو مجھے جانی جگر بابا اوہ مجھا جانی جگر بابا اللہ جے رضا جلا پورو خاندان قربان کنوارا بابا اجو اللہ جے رضا میں راضی تھی زمین کے اجازت دے تتو ماں ہتھڑو کڑھے امام زین العابدین لفظ چے بس کیا ہوں اکھنن پیات مجھے حسین جو سر متھے نہ پیو چرے امام زین العابدین عرض کرے بس کیو تا زمین تا مجھے حسین پاک جو سر پانی متھے ہلن شروع تھی ویو تاریخ کربلا درد بھری کربلا ہے عزیزان من غور کر جے وقت میں بیو پانی جو گلاس یا بیو پانی جو وٹو شمر پلی تپی تو اکھیوں کھنیوں لٹھائی تہے تا امام زین العابدین جہیں وقت میں دیٹھیں تا امام زین العابدین دل میں خیال کئی ننڈڑو ہوئو سال گزری ویا کربلا کے مجھو ہلیو بدل جی ویو آ یقیناً مکھے کون سنیا تو تھائیں اگر سنیانے ہاں تا پانی کون دے ہاں نہارے کرے پانی جو ٹھوں وٹو وٹی کرے پی اگتے ونی بری موٹن دوا نہارے چوے تو اے جوان مکے سنیانی تو بس ایوں جملو چون جی دیر ہوئی امام زین العابدین جے اکھڑن ماں بارش بد فڑی وسن شروع تھی پان فرمائیوں او ظالماؤ او پلیتاؤ تمہاں کیتا وسری سگو امام زین العابدین کربلا جے میدان کا اج ڈیہ تائیں کدھے تھتھو پانی جو ڈھکڑو کو نبی عزیزان من امام زین العابدین جڑے پلی تکے ایہو جواب لنو ایڑو شہزادو سخی گھرانو بچڑی چوے تھی چاچا اج پانی جی ضرورت سونے عباس علم بردار جواب لنو اوہ مجی بچڑی پانی تا ودی گال ناگے مگر مجھے حسین آقا جے اجازت جی ضرورت جملو توجہ طلب پوری زندگی مولا حسین ادا عباس کرے سلید ہو پر سنو عباس ہمیشہ آقا حسین کرے سلید امام علی مقام سجی زندگی آقا امام حسین کرے سلیدو ہو کدھے ادا کرے نہ سلیدو ہو اے مجھا دوست اے مجھا دوست اے مجھا دوست کہڑن جملن میں تو خیب دھایا تو اوہا کہڑی گھڑی آئی جہ گھڑیت مجھے حسین حسرت ماں چہے ہو اے عباس اے ادا عباس سجی زندگی حسین تو کے ادا ادا جمد ہو رہے ہو مگر تو کدھے ادا کون چہے ہو بلا اجتا ادا چاہو تو ماں حسین جی حسرت پوری تھی عزیزان من
امام علی مقام امام حسین علیہ السلام جے دھرے تے امام سنو عباس آیو پویا نڈڑی سکینہ عربی میں سکینہ چہبوا تماسا سندھی میں سکینہ سکینہ سلیدہ یوں اگر سکینہ چاہو دوستو ماں بھل جی پوندو انہ کرے سندھی میں نالو پہ وٹھا نڈڑی سکینہ کے بھی گد وٹھی آیو محبوب امام علی مقام جے دھرے تے خیمے میں بھی ہی کرے چوے تو آقا حسین او مجا آقا حسین اجازت ملے تما ونی فرات ندیتوں پانی کھنی اچا امام علی مقام جو جواب بدو امام علی مقام فرمایو اے مجا عطا عباس تو عباس اما حسین جو بازوان اے عباس بھاو بھاو جو بازو دعا تو ما حسین جو بازوان تو ما حسین جی پشتیاں تو ما حسین جے لشکر جو سپہ سالارا امام زین العابدین جے اکھڑن میں لڑک چی ویا آقا حسین لشکر طرح خدا میں قربان تھی چکو آ باقی چھا جو سپہ سالار کرے بیہارو تھو امام حسین فرمایو ان پردیدار خواتین جی پردے جی ذمہ واری تجھے متھا رکھی ویا سونے عباس نہارے کندھڑو ہیٹ کرے چیو او مجا آقا حسین کتن کون اچاہا مگر ہن ننڈڑی جے ہکڑے جملے مجبور کیو آ تم مکھے ضرورت نہ گئے مجھے معصوم علی اصغر کے پانی جی ضرورت امام علی مقام امام حسین علیہ السلام سمجھی ویو تہا یار جو ٹائم اچھی ویو امام علی مقام سمجھی ویو تہ مجھے یار جو ٹائم اچھی ویو پان ان کے اجازت دینوں اے مسلمان جنہیں اجازت ملیا سنے عباس علم بردار رکھے تو پورے خیمن جے خواتین جے اندر پورے خیمن جے خواتین جے اندر ایک امید جی لہر پیدا تھی ویا تو عباس جنہیں بھی کالے بھی دعا تو خالی کون موٹ دعا عباس جدیں بیوی دعا پہنجی منزل مانے موٹ دعا حضرت عباس علم بردار جین ندی فرات تے پہتوا شمر زل جوشن توجہ شمر زل جوشن جہے وقت میں سنے عباس علم بردار تے نظر پیا سنیانے ورتیں ہکر آوائیت مطابق تسنے عباس جی اممہ ام البنین اوہا بھی بنو کلے بجی شمر زل جوشن بھی بنو کلے بجو پان میں رشتے داری ہوئی بھی روایت مطابق رشتے داری کان ہوئی قبیل جو تعلق ہوئیو شمر زل جوشن نہارے فوراً ابن سعد کے چاہو امان جو پرچو لکھی لے اے سنو عباس ہن جی امڑ مجھے قبیل جیا سنے عباس این انجے بھائرن جیلا امان لکھی دے ابن سعد دیرن کئی پرچو لکھی دنو شمر زل جوشن اوہو پرچو کھنی سنے عباس لے آئیو اے عباس تجھے اماں ام البنین بنو کلے بجی ماں بھی بنو کلے بجو تماتنی چینے بھائرن جی جان بخشی بھی دی بادشاہی گھرتو بادشاہی دنیوی دی گورنری گھرتو گورنری دنیوی دی جیکا شے طلب کدو اوہا دنیوی دی بس ہکڑو کم کیو سنے حسین جی دامن مہتڑو کڑو سنے عباس علم بردار نہارے شمر زل جوشن کے چیو او پلیتا او پلیتا اج تو خوش نصیبا جو انیا مجھے آقا حسین جنگ جی اجازت کان دنیا اگر اجازت ملین ہجے ہاں اج ہن تلوار سا تو جو سر کلم کرے چھڑیا ہاں واپس تو کے کون چھڑیا ہاں تو کے خبر ہی نہ گے تجھے کے سنے حسین جا نوکر ہندہن اوہے غیرت مند ہندہن اوہے بے غیرت کو نہ ہندہن
याद रखी शक कयाम मते अचण थई मुजे सोने अब्बास जो यो जुमलो याद रख जा सोने हुसैन जो जेको नौकर हो गैरतमंद रहन ओ कदें भी पांजे खैरत ज़मीर जो सौदो दौलत जे बुनियाद ते न कदो हुकुमरानी जे बुनियाद ते न कदो ओ कदें भी समझो तो न कदो अल्लाह ऐ अल्लाह जे रसूल जे दीन जे खातिर जान कुर्बान करे छडींदो समझो तो कदें भी को न कदो थोड़ो पानी पियो जरूरत का ज्यादा गलाए वियो हां अल्लाह ताला माफ फरमाए सख्ती सा मनो भी थी डॉक्टर जी त कुछ टाइम गालण छलियो पर अची वियो हां गाल करे वठा भला एकड़ी पूरी गाल करे वठा सलात जे जागो था तो सलात मुझे हजरत अब्बास लंबरदार पानी जी मशकीज भरिया फिरात नदी ता पानी जी मशकीज भरिया हजरत अब्बास लंबरदार पानी जी मशकीज भरण का बाद पांजे बुक में पानी खयो तवज्जो सोने अब्बास लंबरदार पांजे बुक में पानी खयो जिया पानी अखन जे आदो आयो सोने अब्बास जे गैरत आवाज दिनो ए अब्बास ए अब्बास मासूम अली असगर उन्यारो आ मासूम सकीना उन्यारिया हिकु मुझे सुने हुसैन जो दीवानो इन पानी के हटी करे शहादत जा में नोश करे चुको आ ए अब्बास इन पानी के हथ किया तो लाई पान पानी मा हथड़ा कटी करे घोड़े जे महार के छड़ियो आ ए घोड़ा तू त पानी पी मगर दुनिया जी तारीख गवाह गाजी अब्बास सुने जे घोड़े पानी दे मुहड़ो भी कोन कयो आ जे जगह ते इंसान उन्यारा होया उते यकीनन जानवर भी उन्यारा होया जे कदे जुमलो दुखियो न लगई त चई छड्या अल्लाह जे कदे सुजान पडी दुआ आले रसूल जी जानवरन के त जानवर भी जान कुर्बान करे मुझे महबूब जे बचड़न ता छडे दीदा हन घोड़े पानी कोन पीतो गाजी अब्बास लंबरदार जदे शिबर जल जोशन के जवाब दे छड़ियो घोड़े जे महार के छिक्यो आई घोड़े के हकल कई त हल पांजे मंजिल जे तरफ एडा शिबर जल जोशन ऐलान कयो काफिले में ऐलान कयो हजार जंग जून के ऐलान कयो त सोने अब्बास जे हिकड़े हथ में महारा उन हथ में पानी जी मशकीजा ए हथ में तलवारा तलवार जे पासे न वंज जो छो त सुने शेर खुदा जी तलवारा जेको वींदो बसर मूरी वांगरो कट जी वींदो पानी जे मशकीजा जे तरफ हल्या वंजो मुजा दोस्त अजीज दुश्मनान इस्लाम दुश्मनान इस्लाम यजीदन पलीतन तीरन जा वार करे नेजन जा वार करे मशकीजा में तीर हणी करे पोया वार करे इमाम आली मकाम जो बाजू जदे केरायो जदे बाजू अमा मशकीजा किरण लगी इन सेकड़न जे विच में इमाम आली मकाम के फैसलो करनो होयो त तलवार संभाल्या या मासूमन जेला पाणी जी मशकीजा संभाल्या ऐ मुसलमानो करबला जो हिकड़ो हिकड़ो हिस्सो दिल के दारी दड़ा हजरत अब्बास लंबरदार से कडन में फैसलो करनो हुयो त तलवार हथ मां कढा तो त दुश्मन हावी थींदो पर जे मशकीज पाणी जी छड्या तो त बीबी सकीना के कहड़ो मुंह देखारणो पवंदो सोने गाजी अब्बास लंबरदार तलवार के छडे कर
شہر ہے ان مشکیزہ کے ہتھ سا سکھ جھلیو اوڈا شمر اعلان کیو تا سنے علی جے بچڑے جے ہتھ ما تلوار کری پیا دیر نہ کیو جڑے دشمنن وری بیو بازو کٹن شروع کیو تلوار ہنی جڑے بیو بازو ہلن شروع تھی ویو سلام یا عباس حضرت عباس علم بردار اٹھو تے مجھو پیو بازو بنی رہو ان پانی جے مشکیز کے پانجے دندر جے چپن سا سکھ کر لچھڑیو بئی بازو ہکڑو بازو فرات ندی جے کنارے بیو بازو اگے رستے میں دشمن ڈٹھو تے اے جوان پانی جی بشکیز نتھو چھڑے ابن سعد اعلان کیو شمر ذل جوشن اعلان کیو او یزیدیو ہمت کیو اگر پانی جو ہکڑو قطرو بھی آل رسول وٹ پہنچی ویو تے 10,000 یزیدی تے چھا پر 1,000,000 بھی یزیدی ہوندو تے جو نسل مٹ جی ویندو بارو کیو کڈ جی کرے ہزار یزیدن مجھے حضرت عباس علم بردار تے وار کیو کیڈا تیر لگا کیڈا نیزا لگا کیڈا بھالا لگا آخر اوا گھڑی اچے وئی جڑے حضرت عباس علم بردار جے منہ مبارک ماں جڑے اوا مشکیزا ہیٹھ ایندیا گڈ امام علی مقام جو بھا حضرت عباس بھی زمین تے ایندو آ جڑے زمین تے ایندو آ یزید نے خوشی میں نگارا وجایا تو علی جو پٹر عباس شہید کیو ویو آ ہوڈو انتظار میں مجھو سنو حسین نہارے رہے امام علی مقام امام حسین علیہ السلام پانجے خیمن کے چھڑے کرے ہی دعا سنے عباس دے نہاری دعا ہکڑو بازو کھن دعا یاد رکھو مجھو امام علی مقام اوہوا جے پانجے علی اکبر جوان جو جسد خاکی کلڑے تے کھنی خیمن میں پجائیو ہر رکھے کھنی خیمن میں پجائیو قاسم کے کھنی خیمن میں پجائیو ابو بکر بن علی کے کھنی پجائیو عثمان بن علی کے کھڑی پجائیو عمر بن علی کے کھڑی پجائیو اج عباس بن علی جو بارو آئیو ہکڑو بازو ہوتے پیو مجھو حسین کھڑی آئیو ہکڑو بازو ہوتے پیو مجھو حسین کھڑی آئیو جدے جسد جے متھا جسم سا جدے بازو گڑھن لگو تو مجھے سونے امام غازی عباس آواز دنو مجھا آقا اے مسلمان غور کر مجھا آقا اج مجھی ہکڑی نڈڑی وصیت قبول کیو امام علی مقام چیو گھور ونی مجھا جانی جگر بھا حکم کر کہڑی وصیت چوے تو مجھا سنا پانجے سنے علی اکبر جوان جو جسم کھڑی اچی سندن جو جسم مبارک شہید تھیلو کھڑی خیمن میں پہنچایا وہ ہکڑو جوان کھنی پہنچائے اج ماں عباس جی التجاہے سنا مجھے جسد خاکی کے خیمن میں کھنی نہ ونیو ہتے فرات نتیت چھڑے جو امام حسین چیو چھو جواب تھو دے آقا مجھے نڈڑی بھائٹی امید سا پیالو کھنیوں بیٹی ہوں دی تجان مجھے چاچو پانی جی مشکیزہ بھرے آئیو کیڑو مو کھنی انجے آدو حلا چاچا مجھا سونا با اج مجھے جسد خاکی کے اتے دفن تھن دیو قیامت جے دی حوض کوثر تے محبوب مصطفیٰ جے سامو ماں پانجے بھائٹری اکھاں معافی وٹھی چھڑی اے مسلمانو اج بھی جے کے کربلا جن جو ونجن تھے ہوں دو حضرت غازی عباس علم بردار جے مزار تے جن جو ونجن تھے ہوں دو انہاں ڈٹھو ہوں دو تو تے پانی جو منظر چاہے کین تھو پانی اچھے کین تھو پانی وہے بہرحال مجھا دوستو بھلاری رہتا ہے محرم الحرام جی دہ جی رہتا بس آخری جو دل چاہے ہو پہ انجا ہکڑو ماں شہادت بیان کیا ہاں
पर जिस्म में एतरी हिम्मत कोने का तबीयत जो एतरो साथ ना है ई जेको गालायो यो तमा दोस्तन जे मोहब्बत जे इन भरपूर मोहब्बत जे मुजा दोस्त जेका तमा मोहब्बत जो इजहार कयो इन मोहब्बत में गालायोस बस आखरी जुमलो चवा आए मुजा दोस्त आए मुजा दोस्त हजरत इमाम हुसैन पाक हर एक बचड़े के पांजे गुलाम के तैयार करे मैदान करबला मोकलियो पर जदे न मुझे सुने इमाम हुसैन पाक जो वारो आयो त पूरे खानदान में कोई मर्द बाकी न हुयो सवाए बीमार ज़ैनुल आबिदीन जे जेको मुझे सुने हुसैन जे घोड़े जी वाग वठे ऐं मुझे हुसैन के अलविदा चए ऐं मुसलमान उन वक्त में कहीं किरदार अदा कयो जो कहीं किरदार अदा कयो मुझे सुने इमाम हुसैन पाक जे भेण अली अल मुर्तजा शेर खुदा जी न्याणी औनो मोहम्मद जी अमड़ हजरत बीबी ज़ैनब जे चवे थी अंदाजो त लगा ऐं मुसलमान रुगी घर कहजे में हिकड़ो मैयत हुंदो आ त हौश सलामत न हुंदा हन उहा बीबी ज़ैनब उन जे हौश ऐं हवास खे उन जे दिल खे उन जे हौसले जे बुलंदीअ खे क़यामत ताईं अर्श जा फरिश्ता सलाम कंदा रहंदा लेकिन उन्हनि जो सलाम ना काफ़ी हूंदो हिकिड़े पासे भाइटनि जा मैयत पिया आहिनि हिकिड़े पासे औनो मुहम्मद बचड़ो पियो आहे हिकिड़े पासे भाउ अब्बास आहे हिकिड़े पासे भाउ अबू बकर बिन अली उमर बिन अली उस्मान बिन अली हिकिड़े पासे हुर पियो आहे हिकिड़े पासे छहनि महीननि जो मासूम अली असगर पियो आहे हौसलो त ॾिसो न अम्मा जीजा जो हौसलो त ॾिसो आले रसूल जे बचड़ी जो उन जे बावजूद हौसलो करे मुझे इमाम आली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे जानवर जी घोड़े जी महार पांजे हथन में झले बीठी आ मुझे महबूब इमाम आली मकाम के घोड़े ते सवार थियण वक्त जेके दुआई कलमात दिना हन इमाम हुसैन सब कह के दिना अज इमाम हुसैन के जे कदे का दुआई या कलमात दई रही आ वहा का भी ना है वहा बीबी ज़ैनब दई اے مسلمان اے مسلمان سجی زندگی آل رسول جے درجو غلام تھی گزاری شکرانو ادا نہ تھو کرے سکے اگر اندازو لگا اندازو لگا تا ان وقت ان بھین جو حال چھا ہوندو جکا ان انتظار میں بیٹھیا تا کیڈی مل تھو مجو جانی جگر بھا پانجی جان رب ذل جلال جے حوالے کرے اے مسلمان اتے ایے نہ ہوئو دنیا جی ہر امڑ بچڑے کے موکلی دیا संबेरे मोकली दिया दुआ क दिया मुजा बचड़ा अल्लाह तुजो निगहबाना खैर सा वंजा खैर सा मोटी अच जा हा हा दुनिया जी हर अंबड़ बचड़े के दुआ दी दिया खैर सा वंजा खैर सा मोटी अच जा मगर मैदान करबला दे इए ना है मैदान करबला में इए ना है अब्बास अलमबरदार होजे या सुनो अली अकबर जवान होजे या कासिम घोट होजे या औनो मोहम्मद होजे या मासूम अली असगर हुजे हर दफे हर जीजल अमड़ बचड़े के तैयार करे मोकले जरूर रहिया मगर इनन जुमलन सा न त मुजा बचड़ा खैर सा वापस मोटी अच जा न न इनन जुमलन सा त ओ मुजा बचड़ा अज पांजी जान अल्लाह जे राह में दई करे खुदा ए मुस्तफा के राजी करे अच जा اے مسلمان 10 محرم جے دین یا 10 محرم جے رات کے پانجے فرقے ائی فتنن جی نظر کرن وارا یاد رکھی چھڈ یاد رکھی چھڈ اگر تجو جانی جگر جہ دین تے تو کھا جدا تھیندوا سال کترا بھی گزری وجن پر زخم چھٹی ویندوا نشان کدہ کون چھٹندوا تو کھے یاد دیندوا اج دین تے مجو ابو ویو اج دین تے مجی اماں وئی ہوئی ائی ماں تو کھا تو پوچھا दीं जी तो के खबर हो जे तहन दीं ते मुझो ही जानी जिगर दीं न दीं ते मुझो जानी जिगर इन दुनिया के छड़े वयो सजी दुनिया तो के जिद करे त इन दीं ते खुशी कर चोंदे खबरदार थी दीं ब्या घणा हन इन दीं ते कोन कदस ओ मुसलमान तो जो गुनहगार वने तो खा उन दीं ते खुशी विसरी वने छा मुझे हुसैन जो तुजो मथा इतरो भी हक ना है
आले रसूल जो तुझे मथा एतरो भी हक ना है याद रखी छ आखिरी हदीस सही करे ए फकीर हेट तो लहे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो त जहबी मुझे इन बिन शहजादन सा प्यार कयो जहबी मुझे इन बिन शहजादन सा प्यार कयो व अबाहुमा इनन बिन शहजादन जे बाबे अली अल मुर्तजा सा प्यार कयो व उम्महुमा इनन मुझे बिन शहजादन जे जीजल अमड़ मां मुस्तफा जी बचड़ी फातिमा तजहरा सा प्यार कयो मदीने जे मीर फरमायो खान मई यौमल कियामत मां मुस्तफा ऐलान तो कया वो कयामत जे दीह मां मुस्तफा सा गड होदो हो कयामत जे दीह मां मुस्तफा सा चौ चौ जुमलो कयामत जे दीह मां मुस्तफा सा गड होदो छो गड होदो जे मुझे बचड़न सा प्यार कयो हुजूर दुआ तो घुरे मुजा अल्लाह साईं मुजा अल्लाह साईं मुजा अल्लाह साईं मां हन हसन हुसैन सा प्यार तो कया मौला तू भी मुझे हसन हुसैन सा प्यार मुस्तफा दुआ तो करे मौला मां हसन हुसैन सा प्यार तो कया तू भी मुझे हसन हुसैन सा प्यार कर मौला जे को न मुझे हसन हुसैन सा प्यार करे मुझे अल्लाह से उन सा तू प्यार कजा या कहजी दुआ है जवाब दे उन महबूब मुस्तफा जी दुआ है मुल्लन दे न दिस त ओहे छा था चवन गैरन दे न निहार त ओहे छा था चवन निहारो थई त मदीने जे लाल दे निहार निहारो थई त अम्मा आमिना जे सुहणे घोट बचड़े दे निहार निहारो थई त अम्मा खुदेजतुल कुबरा रजी अल्लाह तआला अनहा जे घोट दे निहार निहारो थई त नबियन जे सरदार दे निहार मुझे मुस्तफा फरमायो त मौला जे को हनन सा प्यार करे उनन मां भी प्यार कया तू भी प्यार कजा मुझे मुस्तफा इए भी फरमायो मौला जेको न मुझे हसन ऐ हुसैन सा बुग्ज रखे जेको न हनन जे अबे अली सा बुग्ज रखे जेको न मुझे बचड़न जे अम्मा फातिमा सा बुग्ज रखे मौला जेको उनन सा दुश्मनी रखे उन सा उन मूसा दुश्मनी कई ऐ जे मूसा दुश्मनी कई मुजा मौला उन जे ला तू ऐलान जंग करे छरे तुझी मर्जी है ऐ मुसलमान पांजे फिरके जे आड़ में अची करे अगर आले रसूल जी बेअदबी कदे अदब न कंदे बई जहान पांजा विनाई दे कह जो कुछ को न थिंदो याद करे छद अरे लोगो तुम्हारा क्या मैं जानू मेरा खुदा जाने हर इंसान के पांजे कब्र में पान वजणो आ याद रख मुजा दोस्तो जेकर मुस्तफा जो फरमान सच ना है तो बाकी सच छा है जेकर महबूब जो फरमान सच ना है तो बाकी सच चाहे ओ हुसैनियो खास करे उहे हुसैनियो जन जे अंदर में आले रसूल जो भी प्यारा त अबू बकर उमर उस्मान अली सा भी प्यारा उहे सुन्नियो ओ सुन्नियो जन जे सीने में सैयदना अब्दुल कादर जीलानी जेड़े घोट जो प्यारा सद बार मुबारक जा मुस्तहिक उहे हन छो तो उनन जे अंदर में आले रसूल जो भी प्यारा त असहाबे रसूल जी मोहब्बत भी मौजूद आ कयामत जे दी कहजे मथा दाही अबू बकर सिद्दीक हुंदो कहजे मथा दाही उमर फारूक हुंदो कहजे मथा दाही उस्मान जिन्नुरैन हुंदो कहजे मथा दाही अली अल मुर्तजा शेर खुदा हुंदो कहजे मथा दाही हसन ऐ हुसैन हुंदा कहजे मथा दाही महबूब सुभानी हुंदो लेकिन मुबारक आ तोखे जो तुजे मथा कोई दाही न हुंदो मगर इमाम हसन हुसैन चंदो मौला ही मुहजा थई अली चंदो मुहजा थई अबू बकर उमर उस्मान चंदो मौला मुहजा थई सोनो अब्दुल कादर जीलानी चंदो मौला मुहजा थई मुस्तफा चंदो मौला मुहजा थई रब चंदो जेके तवा जा ओही त मुहजा मुबारक थे सुन्नी पांजो अकीदो मजबूत रख जा विख विख ते वासिंग थई भुलजी न पै जा मता भुलजी पई एड़ी महफिल खा मान तो चवा लतीफ सरकार फरमायो दूर तनी खा लदे जन जी नागे मुहड़ मली रदे पक्का तन पापिन खां परे पराहा अडे छागतनी जी छड़े जेके धना रौं धार चरने
सोनो लतीफ तो चवई उनन जे वेझो न वंज जा उनन जे महफिल में न वंज जा उनन जे संगत में नच जा उनन जे मिठड़न मिठड़न गालन में नच जा वक्त कोन है न त उहा तो के हदीस पढ़ी बुधाया हा जदे मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मस्जिद नबवी में वेही करे ऐलान कयो तमा मुस्तफा केदी मल अर्शन ते हुंदो हा केदी मल अर्शन का मथे हुंदो हा कदे रात पांजे यार वट कदे दीह पांजे यार वट त उते हिकड़ो शख्स आहे जेको जाहिर में त मुसलमान आ लेकिन अंदर जो खुंडरो आ उठी करे चयो तो या रसूल अल्लाह इत्तकुल्लाह या रसूल अल्लाह इत्तकुल्लाह ऐ अल्लाह जा नबी खुदा खां डिजो ऐ अल्लाह जा नबी खुदा खां डिजो एडा अमीर उमर देर कोन तो करे ऐ तो तलवार कडे या रसूल अल्लाह इजाजत मिले एड़े पलीत के जीण जो हक ही ना है जेको मुझे मुस्तफा के तो चवे तो खुदा जो खौफ कर जे मुझे मुस्तफा के न हो जे तो कायनात में बे केर खुदा जो हक जो रस्तो लेकिन मुझे मुस्तफा जो जवाब बुध मुझे करीम मुस्तफा फरमायो उमर अबू बकर उस्मान अली तलहा जुबैर बिलाल खां बोश थियो इनखे वणण जो हुजूर फरमायो हदीस चैलेंज करण जला तैयार हां हुजूर फरमायो इनखे वणण जो कयामत ताई इन जो नस्ल अचणो कयामत ताई उन जो नस्ल अचणो आ हुजूर फरमायो इन जे नस्ल मां मानू इबादत एतरी कंदा जो सादड़ा मानू उनन जी इबादत दिसी चवंदा त हेड़ा इबादत गुजार उनन जा रोजा उनन जो नमाज़ो उनन जा मुजा दोस्त अजीज जुद दिसी करे सादड़ा मानू चवंदा हेड़ा वडा पर मुझे करीम मुस्तफा फरमायो उनन जी पहचान हिकड़ी आ मुनाफिकन जी पहचान हिकड़िया या रसूल अल्लाह कहड़ी मुझे मदीने जे मीर फरमायो उनन जे आडो मुझे अदा अली जो जिक्र कजो मुझे अली जो गालियो कजो मुझे अली जी तारीफ कजो ओ जे कदे बुथण सा गुलाब जे गुल वांगुर टड़ी पवन पक समझ जो त ईमान वारान पर जे बुथण सा बूत खराब कन यकीन समझो इन नस्ल जा पोए लगने ऐ मुजा दोस्त इबादत ते नाज न कजा निस्बत ते नाज कजा सोच जा त जदे न सोहणे अली जो छो तो मां नथो चवा पुछ अबू बकर सिद्दीक खां पुछ अम्मा आयशा सिद्दीका खां पुछ अम्मा आयशा खां पुछ सोहणे अबू बकर सिद्दीक खां पुछ महबूब मुस्तफा जे जाहिरी दुनिया छडण खां बाद अबू बकर कीअं तकींदो हो सोहणे अली जे चेहरे खे अम्मा आयशा सिद्दीका का पुछी दिस अबू बकर सिद्दीक सुनो अमीरुल मुमिनीन खलीफतुल मुस्लिमीन मुजा दोस्त अजीज पहरो मोमिनन जो अमीर कीअं सुने अली जे चेहरे दे निहारी दो हो कीअं मुरकदो हो कीअं तारीफ कंदो हो जो त अम्मा आयशा सिद्दीका सुनी फरमाईंदी आ त मुजो दिल पर जानी बाबा अबू बकर सिद्दीक फरमाईंदो हो त मुजे महबूब बजे पाक जुबान मामू बुधो त अली दे दिसण भी इबादत आ अली जो जिक्र करण भी इबादत आ अली सा प्यार करण भी इबादत आहे याद रखी छ पांजे अंदर का पुछ जा कह बे का पुछण जी दुनिया का सर्टिफिकेट ओहे वठना हन जन के पांजे दिल जे सर्टिफिकेट ते यकीन न होदो आ जन के दिल जे सर्टिफिकेट ते यकीन आ उन के दुनिया जी परवाह ना है बस ए जुमलो छ उठा थो मूसा गद चवरा तन झूम झूम में फकीर उठी हलयो वने शुक्र अदा कर यार अली दे लालांदा बन जा खिदमतगार अली दे लालांदा
बन जा खिदमतगार अली दे लाला दा शुक्र अदा कर। ये दिल जय वची ऐ जागो था तो दिल खोले जाओ न तो जोरी दा है शुक्र अदा कर यार अली दे लाला दा हथड़ो खणी चो ते मूवी वारा सबनी के भरीन शुक्र अदा कर यार अली दे लाला दा बण जा खिदमतगार अली दे लाला दा बण जा खिदमतगार अली दे लाला दा चो अल्लाहू अल्लाह अल्लाहू अल्लाह अल्लाहू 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 अल्लाह अल्लाहू अल्लाह अल्लाहू अल्लाहू अल्लाह अल्लाहू अल्लाह जन्नत तेनु जन्नत तेनु मिलवे सी ए रब दी सू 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 दिल में रख ले दिल में रख ले दिल में रख ले प्यार अली दे लाला दा दिल में रख ले प्यार अली दे लाला दा बन जा खिदमतगार अली दे लाला दा बन जा खिदमतगार अली दे लाला दा अल्लाहू अल्लाह अल्लाहू अल्लाह अल्लाहू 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 अल्लाह हर घर दे दरवाजे शाम नु बंद हो दे हर घर दे दरवाजे शाम नु बंद हो दे मगर सदा खुला है सदा खुला ऐ सदा खुला दरबार अली दे लाला दा सदा खुला दरबार अली दे लाला दा बन जा खिदमतगार अली दे लाला दा आ बन जा खिदमतगार अली दे लाला दा आखिर में अहले सुन जो अकीदो बुधो बुधो अखियां ताबश बावजू में रखदा अखियां ताबश बावजू में रखदा अखिन के भी अगर वुजू असा को रखंदवा तो अहले सुन्नत रखंदवा शराब न पियंदवा चरस न पियंदवा बदजुबानी कोन कदोवा गारियों कोन दीदोवा हो जुबान ते कुरान रखंदवा जुबान ते दुरूद रखंदवा अखिन के वुजू में रखंदवा छाजे करे अखियां ताबश बावजू में रखदा अखियां ताबश बावजू मैं रखदा क्योंकि करना है चौ करना है दीदार अली दे लाला दा करना है करना है दीदार अली दे लाला दा बढ़ जा
خدمتگار علی دے لالاں دا بن جا خدمتگار علی دے لالاں دا اللہ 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 چو لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ محمد رسول اللہ اللہ قرآن کریم میں فرمایو وَمِنَ النَّاسِ مَنْ يَشْرِي نَفْسَهُ ابْتِغَاءَ مَرْضَاتِ اللَّهِ اللہ فرمایو مانھن ماں کہ اہڑا بھی مانھو آہیں مانھنما کہ اہڑا بھی مانھو آہن جے لطیف سرکار فرمایو تب مانھو سب نہ سونا پکھی سب نہ ہنج مانھو سب نہ سونا پکھی سب نہ ہنج کہیں کہیں مانھو منج اچے پوئی بہار جی اللہ جو قرآن بھی فرمائے پیو جو تا لطیف جی شاعری قرآن جی ترجمانی قرآن کریم جو ترجمو اللہ فرمائے ومن الناس مانھن ما کہ اہڑا بے مانھو آہن مئی یشری نفسہ بتغا مرضات اللہ مانھن ما کہ اہڑا بے مانھو آہن جے کے جان جے ایوز جان دیدہل جان جے ایوز جان دیدہل وارو حسین جو ہی دعا علی اکبر تیار تھی دعا بابا پہری ماں ونیا وارو علی اکبر جو ہوں دعا قاسم تیار تھی دعا اوم جا سنا باب پہری ماں ونیا وارو قاسم جو ہوں دعا اونو محمد ہی دعا مجا جانی پہری ماں ونیا اللہ جو قرآن کریم گدھائے رہے ہوا مانن ماں کہ اہڑا بے مانو ہوں دا آہن جے کہ اللہ جے رضا خاطر جان جے اے وز پہنجو جانیوں دائی چھدی داہنے میدان کربلا میں رضا خدا جی خاطر مجھے حضور جے بچڑن جے صحابن پہنجو جانیو ہک بے کھا ودیک دین اللہ قربانی دینی اللہ تعالی جے ذات انہن جے درجات کے بلند فرمائے ہوا انیا اللہ انہن جا درجات بلند فرمائے دعا ہے رب ذوالجلال جے دربار میں مولا حسنین قریبین جے صدقے کربلا وارن شہیدن جے صدقے اساں مڑنی جو مصیبتوں معاف اساں جو مشکلاتوں دور فرما مجا مولا اساں جے دلن میں جے کی بھی سہنا نیک ارادہ ہن مجا مولا اساں جو اوہے تمنا پوری فرما دنیا میں جیاری ایمان جے سلامتی اساں غیرت ایں حیا واری زندگی دئی جیار جا حلال جے روزیے تے مجا رب کریم اساں کے زندگی گزارن نصیب فرمائے جا مولا جدہیں آخری لمحہ اچن اسرائیل روح پیرن قبض قدو ہوجے مجھے اکھن جیادو محبوب مدینے بارے جو چہروں اللہ تعالیٰ مجھے دعا تمہاں سب نے جی دعا قبول فرمائے وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین اتھی بھی ہندو صلات و سلام